एक जानी स्कूल में पढ़े खातिर गइल बाड़ी। हाँ एगो लड़का देखले बा। हाँ कहता कि ये मैडम जी और वही बैग टांग के कहाँ जाता नी। तो कहता कि हम लड़का पढ़ावे खातिर जाता नी। अरे तो लड़कवा जब देखले बा तो पिछुआरी से बबुआ स्कूलवा के पिछुआरी से राजकुमार भैया लड़कवा कैसे कहता कैसे हो कि आँखें में चश्मा हाथे में घड़ी है साइकिल दबवले बिया। कि आँखें में चश्मा हाथे में घड़ी है साइकिल दबवले बिया। तमारी मारी रुपए से भैया राउर गहुल सरले बिया। मारी मारी ये जुगुल बाबा राउर गहुल सरले बिया। आँख में चश्मा हाथे में घड़ी है बेग लटकवले बिया। आँख में चश्मा हाथे में घड़ी है बेग लटकवले बिया। तमारी मारी धमेंद्र भैया राउर कलम चबवले बिया। मारी मारी प्रभुनाथ भैया राउर कलम चबवले बिया। नकल जवन बा संजय भैया एक नकल जवन बा ऐश्वर्यो राज से बढ़ के बा राजकुमार भैया कहतिया का जानता नहीं। आईना में देखे ले सकल हो करे ले सनिया के नकल हो। आईना में देखे ले सकल हो करे ले सनिया के नकल हो। ए संजय भैया और क्या कहले भैया सुखल बाबा जानता नहीं चढ़ली जवानी पुरवा के रहल सब केहू के बर्दाश्त ना होला। और जानता नहीं क्या करले बागी भैया अपना मोबाइल में डबल सिम लगवले बिया। अपना मोबाइल में डबल सिम लगवले बिया। तमारी मारी ये पंकज भैया राउर गहुल सरले बिया। मारी मारी ये कमला बाबा राउर गहुल सरले बिया। जय हो विजेंद्र बाबा जय हो विजेंद्र बाबा।
संजय भैया ए राजकपूर भैया एगो और कहले कहती है जानता नहीं का कहती है लास्ट में चढ़ल बाटे जवानी हो खिलल बाटे एकर पानी हो चढ़ल बाटे जवानी हो चेहरा पर खिलल बा पानी हो और का करतिया अब जानता नहीं का करतिया वो तो मोबाइल में तो अपना सिम डलवाइए ले लो और दूसरे में जानता नहीं का करतिया भैया प्रभुनाथ से जाके आपन फार्म भरवले बिया भैया प्रभुनाथ से जाके आपन फार्म भरवले बिया तुम्हारी मारी ये कमला बाबा राउर कलम चबवले बिया मारी मारी ये जुगुल बाबा राउर कलम चबवले बिया क्या बात है कहतिया और का लास्ट में कहतिया संजय भैया लास्ट अंतर में जानता नहीं क्या कहतिया कैसन बियाई हो कनिया हो मांगो तो नहीं खेई धनिया हो कैसन बियाई हो कनिया हो मांगो तो नहीं खेई धनिया हो से जाके आपन ई तो सिम लगवले बिया से जाके आपन ई तो सिम लगवले बिया पंकज से जाके आपन ई तो सिम लगवले बिया तुम्हारी मारी ये जुगुल बाबा राउर कलम चबवले बिया मारी ये जुगुल